बुझे कनियावा के भावना बुझे कनिया के भावना रे पिया अकेले जगावना बुझे कनिया के भावना रे पिया अकेले बुझे कनिया के भावना बड़े भैया टूना सिंह जी की ओर से आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम करो भैया के आशीर्वाद की प्रतीक्षा बा। अच्छा माइनर तनी मनी के कर दिल ना टूटे असंग बाबा नारायण भैया के दिल कहे कि आज हम पहिला मिलनवा मिलल सजनी के सजना हम अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा अर्जन बिहान होखे कि आज राजा भैया जी पुरस्कार देता तनिया जी यहाँ सब गीत के फैन आदमी है तहरा के आदेश दिले बनी कि जौन भाव तुम सैड सॉन्ग में करेलू ये गीत के तुझे हमें दर्शाओ। हमारे सोनू राय भैया एक्सिस बैंक के मैनेजर साहब की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिला। सैड सॉन्ग में ना हंस के में ना हंस के देखी हो लेके भगी हम आज हम पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमारे अंग गुलाब नियन खिलाल बा गार्जियन जब आवस तो पीछे बैठे के चाहिए इहो आगे ही बैठ जाता कुछ करे में ना पड़ हंसे खातिर हम गलती पर चलेले नहीं खिया हमारे बाबूजी कहले कि सही पर हो ताकि हु बाह ना धर ये तो भाव सुनी सुनी भगवान अरे जन बिहान होखे वैसे अपना बोलो मुआ पर भाव देलू वैसे भाव दो अरे उहे हवे गंगा घाट याद करे जे हिया कुमार रहलू जन चोरा के गोले बड़े गंगा घाट अरे कि आज राजा जी के कोरवे तोरे खातिर तोर पिया गावे लगो हमर नायका नायका के कैसे कहीं तहरा से संगतिया हो कैसे कहीं तहरा से संगतिया हो पिया जी के कैसे कहीं तहरा से संगतिया हो पिया जी के ई गाना हमर जखमी भैया के लिखल सब गाना एक तरह आई तो सैड सॉन्ग के जादूगर हो अभी लालू जी पर जो लिखा तारे चंदन के केहू जानत कहां रहे स्टेज प्रोग्राम के बाद बाकी अब जाने लगे कि चंदनों के एल्बम आवता जखमी भैया हम चाहब कि हमारे चंदन के ऊपर गीत बरसावत रहे जैसे हमरा के बरसावत नहीं और उरा जीवन में तने जाने कि दुइए गो राउर भाई बड़े बाकी लोग खातिर बिजनेस खातिर लिखे के बाद आरती तड़पी के रोई दिन रतिया हो तड़पी के रोई दिन
कहतिया हो प्रीतिया जी कका कि आज राजा जी बबलू भैया के मैं खजाना हमारा नाम हो गए यह पुरस्कार के बाद लड़की को हथिया का हो राजा जी के उठावा उठो जब सोती आर भूख भूख बारी हमारा दिलवा के जल्दी जल्दी में किरण भर लभ के दरिया में रात भर लभ के दरिया में नेहान होके दी कि आज राजा जी के कोरे में जवान हो आज राजा जी हेलो बबुआ थोड़ा सा आवाज खोलो।